सरपंच साहब, यो झंडा हम भी फहरा सकां हां? अरे, यो झंडा फहराण का थारा काम कोनी, थारा काम सै सफाई करण का। जाके सफाई कर ल्यो। बेटी, जिद्दी ना करै, चल आपां अपणा काम करांगे। क्यूँ बड़े आदमियां के मुँह लागै है? क्यों बाबू? सरपंच साहब, हर अमीर सदा अमीर कोन्या रहंदा, वो कदे गरीब भी बणै, ठीक है, ज्यादा ऊपर नहीं थूकणा चाहिए, वो मुंह पे पड़्या करै। अर देखिए, कदे ना कदे झंडा मैं भी फहरा के दिखाऊंगी आपने। रामफल, जाके वो काम पड़्या है, वो काम कर ले। अर इस तेरी टींगरी नै भी समझा लिया कर, घणी चबर चबर करै है या। फहरावैगी झंडा। बेटा काला, बाट क्यां की देखै है, फहरा दे झंडा। सरपंच साहब, मेरे पै ना बणै थारा काम। के कहै छोरी, तेरे धोरै काम कोनी बणै? अर तू के देखै खड़्या खड़्या? तेरे बाप दादे मेरी इस हवेली की बुहारी काढदे काढदे मर गए, अर तेरी छोरी न्यू कहै काम कोनी बणै। अर हम के काम करवा के राजी हां? मेरे पीसे दे दे, काम की टाल कर दिए। ना सरपंच साहब, गलती तै लिकड़ गई होगी, मैं समझा दूंगा मेरी बेटी नै, कर देंगे सरपंच साहब। बेटी, न्यू नी कह्या करैं, बड़े आदमी हैं, इनके क्यूँ मुँह लागै? अर फेर आपां रुपये लेके बरत राखे बेटी। बेटी, आपां इनकी बराबरी कोनी कर सकदे, ये बड़े आदमी हैं, आपां नै काम करणा है अर पीसे ले राखे आपां नै। ठीक सै, शाम नै टेम पै आ जाइए, डांगरां की सानी गेरणी सै, अर ले जा इस छोरी नै मेरी आंख्यां तै दूर। चला जा, बणै सै पढ़ाकू। बाबू, या छोरी पढ़ लिख के किमे लाग गई ना, तो न्यू समझ ले, अपणी माटी कुट जाएगी। अच्छा, इतना तेज दिमाग सै? हाँ, इसके बाप दादे अपणे मर गए काम कर करके। अरे, तू चिंता ना करै, गाम आळे मन्नै न्यूए सरपंच कोनी बणांदे। मेरे में भी दिमाग सै, दिमाग तै मारूंगा इन्नै। ठीक सै बाबू। टेंशन ना ले। ठीक सै। बेटी, आपां गरीब आदमी सां, आपां इनकी, बड़े आदमियां की बराबरी कोनी कर सकदे। आपां तो न्यू कमा कमा के मरणा बेटी। आपां सब किमे कर सकां बाबू, जे करण पै होवां तो। ठीक है, सदा इनकी गुलामी कर करके कोनी रहवां। म्हारे बाप दादा नै गुलामी कर ली इनकी, हम ना करां इनकी गुलामी। बेटी, तू ना मानदी ना, तू पढ़ ले। अर बेटी देख, काम थोड़ा बहुत करणा पड़ेगा, कर दिया कर किमे बात नै, नहीं तो आपां नै ये घर तै ही काढ देंगे बेटी। ठीक सै बाबू। आ गया? हाँ भैया, आ गया। कित जा रहा था? किधर जा रहा था बाहर? नमस्कार सरपंच साहब। राम राम ताऊ। राम राम भाई, राम राम। अरे यार, रजिस्टर खाली ठाई हांडै सै, किमे करै सै? सरपंच साहब, बात इसी है, नरेगा काम चाल रहा अपणा लीलानी में। हाँ। और उनकी दिहाड़ी चढ़ाणी पड़ै है रोज की रोज। चलो ठीक सै, काम सही राखिए। हाँ। हाँ बेटा। हाँ बाबू। तन्नै कॉलेज में किमे दुख तकलीफ तो नहीं सै? ना बाबू, किमे दिक्कत कोनी। बता दिए। ना। धुम्मा ठा देंगे, तेरा बाबू गाम का सरपंच सै। ना, कोई टेंशन कोनी बाबू। ठीक सै, कर ल्यो काम। बेटी, तू भाई नै ले जाया कर नितेश नै गेले, ठीक सै? अर कम तै कम तेरा किमे हाथ बटवावैगा यो। अच्छा, ठीक सै बाबू, ले जाऊंगी मैं, ठीक है? मन्नै भी कॉलेज में जाणा है सवेरे, ठीक सै? ठीक सै बेटी, जा। ठीक है बाबू, आजा भाई, काम करांगे इसमें। काला, ले रहा जी सै तेरा बाबू तो फेर सरपंची में है। हाँ, सरपंच है भाई, गाम की देन है। तेरी कॉलेज में धाक है भाई पूरी। और सरपंच ना यार, बाप आपां नै क्या ही टेंशन है, खुला खावां, खुला कमावां। हाँ, और हाँ भाई। सही है भाई, बाबू सरपंच होया बाद मजा ही न्यारा। मजा ही न्यारा भाई। वाह की। ये अपणा काम करया करै हमने। या। रुक मैडम। बोल। तेरा काम कॉलेज में जाणे का कोनी, तेरा काम सै म्हारे घर में काम करने का, ठीक है? कहंदी हो तो इसते पिंडा छुटा दूँ। क्या बोल रहा है तू? काला, या तो गलत हाथ ठा गई। तू सरपंच का छोरा के तेरे पै हाथ ठा गया। भाई चिंता ना करै, सांझ अपणे घर नै आणा है इसती, ठीक है? चल, तेरे बापू तै बात करां। कर ले किमे काम, पड़े पड़े के काम चाल रहा है। बाबू। एक किमे बात भी बताओगी? एक किमे बात भी होगी बेटी, न्यू ना कर, बता। वो सरपंच का छोरा था बाबू, रास्ता में उसने मेरे के लिए गलत हरकत करी। बेटी, कोई बात नहीं। हाथ पकड़ लिया बाबू मेरा। बेटी, कोई बात नहीं, वो बड़े आदमी हैं बेटी, समझाऊंगा बेटी मैं। गली में खड़े आदमी देखे थे बाबू, मैं जीऊँ कोनी। नहीं, नहीं, नहीं। हे भगवान, कम तै कम म्हारी जात बिरान तो ना करे, गरीब बना दिए तन्नै। के म्हारा यो खोट सै, के म्हारी इज्जत तै भी खेलेंगे लोग। ऊपर आले, तू दो रोटी नहीं दे सकता, तो म्हारी इज्जत तो ना खराब करवावे। बेटी, मैं समझाऊंगा उसने, रुपये मांगदा होगा म्हारे, उसका दे देंगे हिसाब किताब जो सै। जा तू काम कर ले बेटी, पढ़ाई कर ले अपनी, मैं समझाऊंगा उसने। ना बेटा, जा, खड़ी हो। हे ऊपर आले, इतना बता के तेरे दिल में रहम नहीं, के लिखे कहाणी में सच डूबण लाग गया, पाप तिरे सै पाणी में। हे ऊपर आले, इतना बता। सरपंच साहब। हाँ भाई। 6 महीने रह गए इलेक्शन के। इन 6 महीने में जितना माल खेंचा जावे, खेंच ल्यो। और ये जितने भी मेंबर सैं ना, अपणे हाथ में हैं। कोई दिक्कत लेण आली बात नहीं है। तू टेंशन ना ले, इब काले येड़े भी सरपंच आप ही बणांगे। नू नहीं तो लठ के जोर तै लेवांगे। चिंता ना करो सरपंच साहब। अरे के बात है, लोग किस तरह मुंह लटका रहे हो? तू ही बता दे, सारी हाण इसके सेती रहे है। ताऊ, के बताऊं, आज तो बेइज्जती होगी, अर काला की नहीं, या तेरी भी बेइज्जती होगी। अरे बात के सै, मन्नै दाऊ समझा। ताऊ, वो कोनी के थारा नौकर रामफल, वो दो कौड़ी का, उसकी छोरी नै आज कालू कै रैपटा मारया, अर वो भी भरी गाल में। अरे, के कहवै हो? बाबू ठीक कह हो। अरे उस दो कौड़ी के आदमी नै म्हारी या बेइज्जती कर दी अर तै सुण के आ गया। चलो मेरे सेती, मैं देखूंगा उसनै। आज दी कोई बोलणी आई नहीं है। बेटा, तेरे पे भरोसा मन्नै, ठीक सै, अर किमे कर लिया कर। हाँ। हाँ, खेल ले बेटा। ठीक सै बाबू, फिर मैं भी कॉलेज में जाऊँ। हाँ, जा बेटी, ठीक, जाइए। ठीक सै। हाँ, जा बेटी। ठीक है बाबू। अरे रामफल। राम राम सरपंच साहब। और इसे तेरी राम राम। रै तू दो कौड़ी का आदमी और मेरी बराबरी करेगा? के बात होगी सरपंच साहब, किमे बात तो बताओ। तेरै बात का ही कोनी बेरा। अरे तेरी सात पीढ़ी मेरी हवेली में बारी काढ काढ मरगी, और तेरी छोरी मेरे छोरे कै थप्पड़ मार दे। बालक बुद्धि है सरपंच साहब, समझा दूंगा, होगी होगी। बालक बुद्धि कोनी सै, हाथ जोड़ने तै काम कोनी चालै। इसकै ढूंढ के ताला लाओ रे, चलो बाहर। चल बाहर। अरे निकम्मा आदमी, कम तै कम माफी तो मांग ले सरपंच साहब तै। सरपंच साहब, गलती होगी, कोई बात नहीं, हम तो थारे टुकड़्यां पर पले हाँ, समझा दूंगा मेरी बेटी नै सरपंच साहब। अब वो इन्नै घर तै बाहर काढ दे, गलती तै काम कोनी। अरे इसनै, चल, हटो बाहर। जाओ रे इसनै खेंच के ले। चल। सरपंच साहब, इब इसकै माफ कर दो, न्यू कह्या करें हैं, आदमी की इज्जत हो या, मैं आपके पाँव में धरूं। मन्नै कोनी चाहिए इसी इज्जत। इज्जत अमीर की हो सै, गरीब की कोई इज्जत कोनी होंदी। सरपंच साहब, इब इसकै बख्श दो। सरपंच साहब, कर द्यो इसनै माफ। अरे ये पीढ़ी दर पीढ़ी अपणे गुलाम रहे सैं, सै तो अपणा ही गुलाम ही हो। ठीक सै मेंबर, तेरे कहणे तै इसनै माफ करूँ हूँ। खड़्या हो जा रामफल। बात सुण ले, सांझ ताईं मेरे 20,000 रुपये अर तेरी छोरी अर तू मेरे घर नै माफी मांगण खातर आओगे। ठीक है सरपंच साहब। नहीं तो बख्शूंगा नहीं। ठीक है सरपंच साहब। हट जा। खूब बणी रामफल जिया। गरीबी जरूर थी, सुख तै रोटी खा रहे थे। भगवान, तू गरीबी ना दिए किसे नै, अर गरीबी देवै तो बेटी ना दिए भगवान। आज गरीबी तै इज्जत उछल गई मेरी तो। रामफल, तेरा कोई जीणा कोनी। गाम में किमे इज्जत थी, वा भी खत्म होगी। इब कोई जीणा कोनी तेरा। चिंता ना करे बेटा, तेरा बाबू इब्बे जिंदा सै, आँच कोनी आण दूं तेरे पे। तेरे होंदे मन्ने के चिंता है बाबू? सरपंच साहब। अरे के हो गया? वो अपना रामफल था ना? रामफल? के हो गया उसका? नौकर है। अच्छा, के हो गया? फांसी खा गया वो। फांसी खा गया? हाँ। ठीक हो गया बाबू, बड्डी आ गई वा टिंगरी, उरा आवगी भीख मांगणे। ठीक, उस पर लाकड़े रप्पे नहीं सै। आज मेरा थप्पड़ का बदला उतरया है। या बात भी ठीक कह सै बेटा तू। ठीक। चल देख लेंगे, होगी सो होगी। सरपंच साहब, सरकार के ऊपर तै ऑर्डर आ रहे हैं, जो गांव की सब तै पढ़ी लिखी लड़की होगी ना, हाँ। झंडा वाए फहराओगी। तो ल्याओ भाई, कौण सै सब तै घणी पढ़ी लिखी? बाबू, ल्याओ, कितना कोई सै कोनी। तो सरपंच साहब, इब के करणा है फिर बताओ। अरे करणा के हो था, यो मेरा छोरा रहा, इसतै घणा पढ़या लिख्या तो कोई गांव में सै ही कोनी। तो सरपंच साहब, बाट किसकी देखो, करवाओ काम। चलो, चलो फिर। चलो भाई। चलो। तो बेटा काला, बाट किस चीज की देखे है? झंडे ने फहरा दे। रुक जाओ सरपंच साहब। अरे छोरी, तू कौण सै? सरपंच साहब, बहुत जल्दी भूल गया, मन्ने या उम्मीद तो ना थी तेरे तै। अरे छोरी, तै सै कौण है? ज्यादा चबर चबर तो करे ना, सही सही बता कौण सै? सरपंच किसे की मान्या नहीं करदे। सरकार के ऑर्डर भी सुने होंगे, जो गांव की सबसे ज्यादा पढ़ी लिखी लड़की है ना, वा झंडा फहरा सके है, और तेरे दिन जा लिए। छोरी, यो तो मन्नै ही बेरा सै, फेर पढ़ी लिखी छोरी म्हारा गाम में तो कोनी। मेरा छोरा सै पढ़या लिख्या, यो फहरावैगा झंडा। तेरा छोरा कुछ पढ़या लिख्या कोन्या, पढ़ी लिखी मैं हूँ। पढ़ी लिखी होगी तू, लेकिन तू सै कौण है? म्हारा गाम की तो कोनी। पिछाण, मैं हूँ रामफल की छोरी, ध्यान तै देख, देख ध्यान तै। सरपंच साहब, याद कर, इसे जगह पे एक बात कह के गई थी, याद कर। अरे, यो झंडा फहराण का थारा काम कोनी, थारा काम सै सफाई करण का। जाके सफाई कर ल्यो। बेटी, जिद्दी ना करे, चल आपां अपना काम करांगे। क्यों बड़े आदमियां का मुंह लागे है? क्यों बाबू? सरपंच साहब, हर अमीर सदा अमीर कोन्या रहंदा, कदे गरीबी बणै, ठीक है, ज्यादा ऊपर नै नी थूकणा चाहिए, वो मुंह पे पड़्या करे। अर देखिए, कदे ना कदे झंडा मैं भी फहरा के दिखाऊंगी आपने। रामफल, जाके वो काम पड़ा है, वो काम कर ले। अर इस तेरी टिंगरी ने भी समझा लिया कर, घणी चबर चबर करे है या। पीछे हो, के कह्या करदे सरपंच साहब, गरीब कदे झंडा कोनी फहरा सकदे? तेरे गाम की हूँ मैं, सबसे ज्यादा पढ़ी लिखी, अर यो झंडा फहराऊँ हूँ। बहुत बढ़िया बेटी, तने मेरी नहीं, पूरे गाम की आँख खोल दी। और बेटी, तू ठीक कह थी, गरीब सदा गरीब कोनी होंदा। अर भाइयो सुण ल्यो, गरीब आदमी कदे कोई गरीब नहीं रह सकदा। अगर जब पढ़ लिख के छोरी ढाळ, अगर तम भी तरक्की करोगे तो मालिक थारा भी साथ देगा। जय हरियाणा, जय हरियाणा।